जीजा जी गाँव में जात नहीं तो खाली हाथे जाए के जाई बजरी में मिठाई ले ले जाई का यूं जा गइलू तू का जा गई आधा किलो बतासा ले ले का बतासा हाँ? और बुद्धि ठीक बाटे ना बताई है जीजा जी कहे जात नहीं जा हमनी के जीजा का कहे बतासा लेके आइल बड़े केहू कुछ ना कही बतासा शुद्ध चीज है शुद्ध चीज होके चाहे अशुद्ध चीज होके ओकरा से हमार कोनो फर्क नहीं के पड़े वाला हमार जीजा के पसंद है करिया करिया रसगुल्ला कलकत्ता ठीक बाटे जाके ले लें जाई रसगुल्ला में जाना तड़ू आजकल केमिकल मिलता है कुछो दू गो के। खइबू पेट झरे लागी गैस बना ली कुछ के नाम तो करे बाटे ना आदमी नाम खातिर नाक कटा लेता टे बुझाइल जाई ले ले समझ में ना आई हमारा जीजा नहीं कोई के जीजा हुई हां अरे होई हां कोई के जीजा मार जीजा जीजा बुझा था कि का कहीं बुरा लग जाई जीजा हमार दीदिया के आज तक से बाहर ना लेके गइल है लेकिन हमारा के ले जाके चरकी पे बैठे ना हमारा के छोला मटका में के छोला खियले रहा समझ इतना जीजा हमरा के माने ना जाने ना हम उतना खियनी पियनी उतना करे ना तो हमारे कहूँ नावे नहीं खिए दाल भात रोज के खिचड़ी संजोग के ठीक बाटे जीजा हमार संजोग के हमार रोज के हनी चलो आव भतुआ पागे ले ले बाधा के का कर ए जल फिर के चल जेब हम बता देतनी पहले ही चल मार दे तू तो कच्चा कच्चा खरीली 5 किलो रो मिठाई ले हम ओकरा बाद में हमार जीजा कहे जाई कलेवा जातनी लेके केहू के कि 5 ओसे किलो का? मिठाई ले ली काहे जीजा जी कहे जातनी हमार जीजा कैसे नहीं समझ ले बनी का रहुआ अच्छा चल जौन कहतड़ी तौन लिया जा चल कच्चा कच्चा मत कर और यहीं से कौआ टर टर चिल्लाता लागता कोई आई का अब पता ना के आई बाबूजी कहत ना कि बुचिया बे टाइम नहीं के बड़ा नेवता हकारी बा नेवता करे जाए के बटे सब्जी फरेला ना हमारा माई एक झोरा भेजवा दे लेकिन लड़की कहने जाके दे दो हैं केन हो सके छोटका भैया के भेज तो के चलो दाल भात चोखा बनैले बनी बनलो खाना में केहू आ जाला ना निमन खाना बना रहेला तो दिक्कत ना रहेला बाहर के बेरा तवार पोत देती ना तो चमके लगी हमार दुआरिया काहे से कि बड़ा दीदिया खुश रही पाउन खुश रही अरे अबे तो कहते रहनी के बड़ा सुबेरे से टर कौआ चिल्लात रहा के आवेला ये कोहली बतैली है ना बुच्चे के हम आवत देख दीदी कई आदमी कहेला ना कि बहन के ससुराल ना छोट बहन के एगो मायका होला दूसर का मायके होला अब अपन मायके जब हम आइब नैहर में तो पूछल जरूरी बा हमरा पूछे के बात बा एक बार कहत कि दीदी आवत तनी बढ़िया बढ़िया खाना बनैती कोनो बात नहीं के दाल भात चोखा बनैले बनी पाहुन कौनो बात नहीं के जी अपने ना घर ही हो ह दीदी रे जीजा तोर जीजा घर में बनावे जीजा घर में बना पकड़ जीजा से मिल ले आई बड़ा जीजा से देखी पाउन गलती मत सोचम तन जी आदमी के ना ससुराल में सब भरल होके साली ना होके ना तो ससुराल अच्छा ना लगेला देखी और राहुल मर्द के तो ससुराल अच्छा लागी सढ़ुआनो अच्छा लागी बाकी हमके काहे अच्छा लागता हमार तो सालिए नहीं की अब रउआ बानी तो बड़े पड़ जातनी कौन मोर मजाक हम कर देखी किस्मत में ना सब केहू के साली ना रहेली सन आ रहल बात नहीं से तो ठीके बा खर्चो होला तंची खर्चा करे ना कुमार रहे तो जवन कपड़ा कहे तवन हमार मर्द खरीद देते रह बाजार एक दू घंटा चलत रह जी देखिए धोरल गइल ना लागल रहेले देखी हमके ठीक लागत नहीं कि हम ढेर दिन रहब ना चली पहले पानी पी औते कह दुआरी में जाए लागत अपन माई के पी ना काजी अभी तक ले जीजा ए जीजा अरे जाती जी बाप रे बाप रउआ खाती अपने ससुरा से हमें एजा आ गईनी और रउआ वहीं त तान के सुतल बानी कब आइलू वहीं जीजा हां वहीं नहीं ले आइल बोलो कि होइल बने गोड़वा लागे के फुला गनी रउआ के कब का जीजा रउआ के ई नइखे तन जो समझ में आवत कि हमर साली जब इतना दिन से हमरा से नइखी मिलत नइखी आ चलो हम सलीवे कहीं जाके तनी भेंट कर ली देखिए रउआ बिना हमर मन ना लागेला जीजा पहला नंबर बात तोहरा बिना मन ना लागेला ना तोहरा बिना हमरो मन ना लागेला लेकिन बात चाहत दिया बिया ऊ ऐसा कुल हमार दीदिया ना है ऊ सकी मक्की वाली ना है ठीक ना तू न जान ऊ सकी वाली रही तो कहत कि ए बना अपन जीजा से गलिया कटवा ले कहित ना कही तू अरे हंसी मजाक में कहले होई भितरिया अरे नाही कि भितरियो ना नहीं है कि भितरे तो ऐसे ही कही तो हैं तब का जीजा रउआ खाती ना मिठाई लेके आइल बानी 5 किलो 5 किलो मिठाई हाँ जी रख तुम फ्रिज में रोज पानी पियम जब जब पियम तब तुम हमारा के याद करम कौन मिठाई? रसगुल्ला हटे एकदम खोआ वाला पानी वानी पी के एगो
अरे ना वो मर्दा के नीचे बैठैली बाड़ी दीदी हमार। वो हो आइल बा ना हाँ लो नहीं रे, तब तक कपार पर बोझे लिया दे मने कौची बोझ बन उ नीचे रहे हम दोनों जनी ऊपर रहे के रहे दे ही तबा के उ रहे दे ही सड़ुया हां देखें जीजा हमने के जीजा साली हनी जा अब तन जी मर मजाक अगर रियलो में करब तो कोई की इना ना लगे कि रखले बाटे देखो मर मजा ओने हमने पूछा हो सकता लेकिन सोझा वो आदमी का बर्दाश्त हो चाहे हमार होके चाहे तोहार होके ना जबरदस्त ना हुई लेकिन सुनो, कुछ हाँ बोली जीजा एगो भाई बा खिया पिया के उनको दलानी में सुता दिया हाँ ठीक ना आ तोहार दीदिया बिया तो छत पर सुतेले हाँ। तू घर गइल बा। अब हाँ दीदी ये जीजा रहो न खूब है दाढ़ी उड़ी खूब बढ़ा ले लेबे लागत तो के एकदम जीजा ना जाए वाला बना मठ पर का? और बढ़िया जोगी काहे खातिर हाँ का कहे के पूछ दाढ़ी ना जो भी बनवाई हमर के। बने के बा ऐसे कि इनकर हमरा से मतलब भइए नहीं खे त का करी बुगी ना बना चिमनी पर इतना 2-3 दिन ले जाले ताड़ी पिए खातिर ना जीजा। नियन ओलिन के हाँ। हमरा बुझाता कहले बना हमरा के धनेश्वर के लइका के भौजाई भैया को जे काम चलता है घरे ना जीजा सब इहे कुल तू करता रहो तोहर है विश्वास बाटे दीदी भी हम बनी तो मर्द के जात पर के विश्वास करला कबो मर्द कहन सके हम शादीशुदा बनी अपना से खुल के मेरा रूप तो मांगती का तो ओकरा को चिन्हा अगर मर्द के का चिन्हा बाजे तनी बताई ना हमरा के तो का चिन्ह कोई चाहत हो बोलो जा तोर जीजा ना अब जीजा लेखा नहीं खा ना हां एकदम मौगड़ा हो गल बना मिहिनी का मौगड़ा हाय मही का माने मोर साली या जीजा में झगड़ा लगाओ तलू ना झगड़ा के लेके गुलर जी ना हम झगड़ा लगा सकी ना कबो हम तो कम तो गले का दाते काट ली जाएगी तबे ना काहे माने हम कब जेन तब काटब जेकर काटे के ले कोनो मैं तो सोचे सब ए जे तू दीदी से का तू रही कर जीजा चाहे तो साली मिठाई ले चली आपके बुलाओ तुम सब हुई चल चल पहले मिल साली लेकर बाद ना जैसे नहीं आप बानी ना मौका वैसे नहीं कम मौका आओ बना तक हम सब भरी मिल के जाई जे जाई जाई मिल के जाई वंदना तू अपन जीजा से ना तन दूरे रहू काहे रे तोर मर्दा देखी ना तो शक कर ली कुंवार के बात अलग रह शादी के बात अलग हो गइल बाटे हमारा फर्क ना पड़ला अपना जिया से दूर तम ना रह सकीना उहे ना जीजा नाम के गोदी पर जब आई रही तोरा संगे हमरा के गोदी पे उठैले रहा बच्चा में उठेलो आबू जो गोदी पर उठ जेबी काहे नहीं बड़ जीजा बाप के समान आ तो जो अब कह के बाप ये ना कह देबू जीजा कुछ कह देबू बाप सामान में तो छुबे ना करता है जैसे जाई के हमार तंचियो मन ना करेला लेकिन का करी कर वजह से हमरा के जाए के पड़ता तोहरा खातिर ना आज जाए के लेके स्पेशल कुछ चीज लेके आइल बनी का बोली आ ये आज पर पेट ए जे जान तनी रौरी जितना चोली देले बे ना उ सब पहनी ना तब हमर भतार ना किनेला फसड़ो फतार ना किनेला आय आ तू साड़ू बाड़ा कि मौगर बाड़ा ओइसे त हार गलती नहीं के देखी बात कुछ ऐसा मत जब चलल बिया माने हमरा घर से हमरा खाली जीजा दीदिया के कौन बेर नाम ले ले बिया भोसड़ी आय दीदी का बताओ के नीचे दलानी में छोड़ के आ रोज गप लड़ावती आज 5 दिन से अच्छा जीजे के चलते ना के दीदिया बाली है जी हां तोहरे चलते इहो बाड़ी तोहरे पर ना कहे के रोज जीजा पे गुस्सा करता यो मैं तो भाग जा साथ अब आइल बनी तोहरा गांव में अब का लफड़ा बढ़ाई हम मैं अपने बेइज्जती हुई करे का ए पाहु ए पाहु चली हलवा बनाइले बनी खाली ही चोली ना पहनी ना चोली हां पगलाल बनी अपना कजी बाहर तार के शौक पुरावल करी ठीक ना हमार भतार के शौक चोरा का चोरी के ना चोली लिया के हमारा मेहरारू के देता ना चोली के चली ह सांझ खनी लोटी जाई नहीं जाई ए सुनी पाउन मसाली है मजाक कर ये बात ये समझात नहीं दीदी समझाई रे आय हम और चोली दे आ कह कि चल पलंग पर लोटी जाए के बा तहरे छिनार भइल बा बनौले बड़ तू हूं भतार के बोले के चाहिए तो कह दो तो के हंसी मजाक चलेला अब जीजा साली हमें तन में मजाक तो तू तो सड़ुआई नहीं हो सुता हमरा संगवा अब अब सही कहता आज के बाद दुआरी पर थूक के जाता नहीं भोसड़ो खाई चली हलवा खा ले पानी हलवा अब दूसरा हलवा के तैयारी हो जाएगी ठीक है कहता नहीं जी हां इनका रोज रोज की ये बाटे काय रा भोसड़िए जे हमर बे कहां बा जान तो
समझिए के ना रहले तोरे जीजा संग लगा अच्छा एक आई भातार पर दूर जानी रह जा खूब ए पाउंड की हम जान तो संग जे अबे घरवा में कोई नहीं तो भोसड़ी का कहते कि जीजा पर ना रह जाइब नहीं बात ना कर से अबे कल से अब सुननी कान से हम ना सुननी है पाउंड की बात ना हो सकेला हमारा आपके पूछा हाथ जोड़तनी हलवा खाई और लिया के चल जाई कोनो बात नहीं के नहीं अब हम हाथ देख दीजिए जे गलत रहला ना उ जाला हम नहीं की गलत हम जैसे ना जाई भोसड़ी अबे गाल बजा आँखी से देखतनी आ काने से सुनतनी को अभी गाल बजावतिया अबे नतिया के बेटा बूढ़ा कर भोसड़ी वही बुढ़वा के डाव के सिर कर कहता ना रो खिसिया रवा से बियाह भेल त काहे ओकर फिर शादी करिया चोली दिहलो कर पे न भूकातिया की जी जागो हूं अपा ए भोसड़ो सड़ुआई अभी जाने ताई खू भोसड़ी पागल होके समझ ले बरसो आँख से देखलन तब रहे जे आ गइलू तो समझ लिह ए जी बतिया सुन कौन बात? चला बाबू चला यही जे रहे के बा खूब रसगुल्ला खाई हो आ वो ना हम लिए ना दे चली हमने गलती कर चलो घरे कोठिला में बांध के ऊ चुतरे बेंगुदा से ना बजवनी तब जरी हो मारिया रे ए पाउंड ऐसा कुल तू गाड़ी पर सरवा आवेला के बा आ तू भोसड़ो कब्बो दिदिया जीजा के नाम ले ले हलू ना ले। समझ जीजा हम दे सके ना पा दीही बोला दीही निकला ले ला है जैसे निकाल के रवा के गर्मी होते थी पूछते सीनरी ऐसे कुल हरकत देख के गरमी देखतड़ू कुल चुप बहे लागी तो ओकरा छूटो कर देनी अबे एकदम दुख चट जेबी लिपस्टिकवा यही चीज